अमित बघेल ला लेके एक बड़े खबर निकल के आत हवय। माननीय अमित बघेल जी के माता जी के देहांत 5 दिसंबर के हो गइस हे, जेकर 10 गात्र के कार्यक्रम 15 दिसंबर के संपन्न करे गइस हे, जेमा अमित बघेल जी ह पुलिस के निगरानी म अपन गांव पथरी म पहुंचिस हे। माता जी के 10 गात्र म सम्मिलित होइस हे। संग म प्रदेश भर के मनखे मन वहां पहुंचे रहिस हे, काबर कि वो गांव पथरी ग्राम स्वतंत्रता संग्राम सेनानी के परिवार हरय, जेकर सेती पूरा छत्तीसगढ़ के मनखे मन ह माता जी के 10 गात्र कार्यक्रम म सम्मिलित होइस हे अउ माता जी ला श्रद्धा सुमन, भावपूर्ण श्रद्धांजलि अर्पित करे गिस हे। अउ हे बजरंग बली, माता जी स्वर्गीय श्रीमती सरस्वती बघेल जी ला भावपूर्ण हवय श्रद्धांजलि। आप मन ला सम्मान हे माता जी कि आप मन अइसन दुलरवा बेटा ला जन्म दे हवा, माननीय अमित बघेल जी, जेन जम्मो छत्तीसगढ़िया मन ला जगा दिस अउ छत्तीसगढ़िया मन ला अपन हक अधिकार लड़े बर सिखा दिस। भावपूर्ण श्रद्धांजलि, आप मन के आत्मा ला छत्तीसगढ़ महतारी भगवान हमेशा शांति प्रदान करे। ओम शांति ओम। जय जग कल्याणी ओ।